नीचे कैसन भाई हो देखो ऊपर ऐसन होई एकरा नीचे कैसन हमारा बुझाला ई झकास हो पातर पातर होठ लॉलीपॉप लागता चुलिया में दूगो आलू चॉप लागता एक नंबर माल जिला टॉप लागता एक नंबर माल जिला टॉप लागता बोतली कमरिया लपलप लागता भाई हो देखो ऊपर ऐसन होई एकरा नीचे कैसन हमारा बुझाला ई झकास हो Thank you.